यार हमने के बचपन में कितना जल्दी पार हो गया ना, पता नहीं चल रहा हमने कब इतना बड़ा हो गई। ওই রাস্তা দিকে যাই গিয়ে তোর সমতিগুলার সঙ্গে আড্ডা মারে, বিড়ি সিগারেট খাই, আরো दूसरा बेटी बहन गिलाके गलत नजर से देखे, आरो तोদের कोनो काम है। हमने जिंदगी में जीवी करे चाहिए, हमेशा वो हमारे हाथ में नहीं थे। हमनी के हालत से भरे नहीं थे, हालत समय समय में बदलते रहला किरण भाई। ठीक তোকে বেটা বললে আমি ঘৃণা ওঠে। জন্ম হতে তোর মাকে খাই দিলিস, এখন মোকা খাই খুঁজছিস। মা মুই হার গেলি না, মুকে মাফ করে দিবি মা।